तोरा चीजवा दिखा हौ छौरी के पेने फाटल जिंसवा तोरा चीजवा दिखा हौ माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। सावन बजरिया में ऐसन ऐसन फैशन बिका हौ सावन बजरिया में ऐसन ऐसन फैशन बिका हौ हा फैशन बिका हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा लौका हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा लौका हौ तोरा देखा देखी लैकन बुढ़वा सीखा हौ तोरा देखा देखी लैकन बुढ़वा सीखा हौ हा बुढ़वा सीखा हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा लौका हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा लौका हौ जिंसवा पेन्हे से छौरी बेटा ना कहनी गे भात राही जाई मीता चूल्हा बेजारनी गे तोरा इंजीनियर नहीं बना देते गे छौरी जिंसवा पेन्हे से छौरी बेटा ना कहनी गे भात राही जाई मीता चूल्हा बेजारनी गे तोर पारा बूढ़ा जवान के नजरिया टीका हौ तोरो पारा बूढ़ा जवान के नजरिया टीका हौ हा नजरिया टीका हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोरा चीजवा दिखा हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोरा चीजवा दिखा हौ गजबे आशा टाइल हाकौ गाजाबे तोर याद आगे देखी के उपेंदर तोरा पर होई गेलौ फिदा गे सब छौड़ा पर फिदा हो जाए की गजबे आशा टाइल हाकौ गाजाबे तोर याद आगे देखी के उपेंदर तोरा पर होई गेलौ फिदा गे राजीव राजधानी देखी के गनवा लिखा हौ राजीव राजधानी देखी के गनवा लिखा हौ हा गनवा लिखा हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा दिखा हौ छौरी गे पेने ही फाटल जिंसवा तोर चीजवा दिखा हौ।